संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमू मन स्वस्थ हो, मस्त हन। अउ आज हरे नरक चतुर्दशी, तो आप सब जम्मो झन ला छोटी दिवाली के बधाई। तो अभी होवत हे शाम, दिया जलाए के टाइम। त माँ काय करत हे, आप मन ला दिखावत हूँ। तो संगवारी हो, माँ अभी माटी के आटा बनाव, माटी का आटा कहत हे, माटी के दिया बनावत हेवय, तहान जलाबो। तो संगवारी हो, मैं रंगोली बना चुके हवं, लेकिन शूट नहीं करे हवं मैं, हाँ। तो चलो मिलथन दिया जलाए के टाइम। दे बनत हे संगवारी हो। सब की होली तहने कर जा। संगवारी हो, दिया जलाए बर आगे हे ना, माँ चौक पूरा देख सकत हो, माँ चौक पूरा से संगवारी हो देख सकत हो। अउ आज रंगोली बनाए हो, देला येला। तो बोलना कुछ। ये दे संगवारी हो, इही ल बनाए हे आजकल के, ये हरा संगवारी हो, ये दे, अउ आज दू ठन बनाए हे ये दे। अउ ये दे, ये एक नंबर दिखा संगवारी हो, देख सकत हो। चिकना हे, तेकर सेती अच्छा दिखत हे हमें। एती माँ चौक पूरत हे, भले सोझ नहीं खिंचात, लेकिन आड़ा तिरछा खींचत, कम से कम खींचत तो बिचारी। चल। बड़े दिया ल डोमा रख दे। कुछ कोई बोलना। ये तो दिया ला बारबो संगवारी हो, अब माचिस उचिस सब आगे हे। अउ माटी के दिया जलाथन हमन चौदस के दिन अउ धनतेरस के दिन। चाउर आटा के। चाउर आटा के। अउ एती बनवारी डाउन हे भाई दे। फटाका फोड़े माहिर हे। अउ अजीत कहाँ गए आज? अउ डिकोस्टा नहीं दिखत हे। तो संगवारी हो, चौदस के दिन 14 ठन दिया जलाथे, तो हमन ह माटी के दिया जलाए हवन बना के। अउ संगवारी हो, ए दरी तो बिल्कुल भी दिवाली असन नइ लागिस हे, एको कन नइ लागिस हे। अउ वीडियो म ला एकर सेती नइ डालत रहेंव, काबर कि दिवाली हवे त जादा झन नइ देखही, इसे करके ना मैं दिवाली के बाद डालहूँ कहिके डालत नइ रहेंव संगवारी हो। तो ये दे मोर दिया जल चुके हे, देख सकत हो आप मन ह। अब पूजा करबो, तो चलो मिलथन बाद में। वह ऊपर ले गिरथे, वो छत ऊपर ले। पानी? हाँ? वो चालू होही ना। अभी बोर चालू कोनो नहीं करे रे। ये दे, हो गए संगवारी हो, पूजा उजा, अब जात हे मन ह। फटाका। अब हमन फटाका उटाका फोड़बो संगवारी हो। जा रख के आओ सर। संगवारी हो, दिया उया जल चुके हे। अब एदे फटाका फोड़े बर लइका मन आ गे हे बे। अब फटाका फोड़बो, फिर वही हरकत कल जैसे। देख के मुड़ी ल मत ना। नहीं। बनवारी हमन के वीडियो आना चाहिए। हाँ। मोर तोर। हाँ। रुक यार, रुक। चलो, बाहर हो। उती है, उतू है, चाची। अरे। धमाका। ऊपरे में इतनी बार। अरे फेंक रे। ऊपरे। फेंक न रे। हत रे, फेंक न रे। फेंक, वन, टू, थ्री। फेंक न रे। अलग हो गया। भाग, भाग। कहाँ अलग हो गया? रुक। यही मेरे ऊपर है, मानते नहीं। हमरे मन ऊपर मत फेंक देते। हट दादा। वाओ, कौन फोड़ा था? यहाँ खुद डर रहा थे। Double shot. मैं हाथ से कर कैसे फेंक दे? हाँ। तो संगवारी हो, दिया जल चुके हे बे। अउ अब हो सकथे ब्लॉग मन ह लेट हो सकथे, देखथव जल्दी डाले के कोशिश करहूँ, नहीं डला पाही ना तो फिर वही एक एक दिन के लेट हो जाही संगवारी हो, ओकर लिए माफ़ी चाहत हव। तो अभी खाना मैं बनावत हवं सीरियल देखत देखत, अउ आप मन ह काय करत हव अतना टाइम, खाना बनाए के टाइम, कमेंट करके जरूर से बताहू। मोबाइल देखत हव कि टीवी देखत देखत खाना बनात हव, एला बताहू कमेंट करके। अउ आप मन ह दिवाली कैसे मनावत हव, येला भी बताहू संगवारी हो। तो चलो मिलथन बाद में। तो आज के पूजा ल मैं फिर से शुरू करत हव। आज चौदस हरे, त चौदस के दिन पूजा करना हे तेन ला। अउ मैं ह भगवान रूम में आ चुके हव संगवारी हो पूजा करे बर, अउ थोड़ा सा दिखा देत हव कतना कन का होय तेन ला। संगवारी हो, ये वाले में ना मैं ह कवर लगा दे हव, देख सकत हो आप मन ह। अउ ये दोनों में नहीं लगे, काबर कि फ्रेम ही नहीं लगे। फिर एला ना लगाए में बहुत ज़्यादा मेहनत लागथे, अंदर घुसा घुसा के एकदम जमा के लगाए लागथे, तेकर सेती। अउ ये लग जतिस ना त ये कवर ला लगाते, वैसे कि देखत हव नहीं लगे ते ह, कल लगाही पक्का। अउ ये जगह मैं ह पूजा करत हव संगवारी हो, थोड़ा से बिखरे हुए दिख सकथे, काबर कि अभी बहुत सारा चीज मन के काम आवत रहिथे तेकर नाम से। तो ये वाला तरीका के मैं ह पूजा करत हव आजकल। अउ ये हरे मंदिर। त चलो संगवारी हो, मिलथव मैं ह पूजा करके। अउ वैसने वाला पूजा कोन कोन करे थे, कमेंट करके जरूर से बताओ आप मन ह। अउ एकर वीडियो डाल चुके हव मैं ह, कमेंट बॉक्स में, नहीं, हाँ, कमेंट बॉक्स में लिंक दे दूँ, आप मन जाके देख सकथो कि इसने वाला पूजा कैसे करना है तेला। तो संगवारी हो, मैं अपन पूजा पाठ कर चुके हव। एदे आज चौमुखी दिया जलाए हव, एक ठो सिंगल दिया जलाए हव एदे। तो चौमुखी दीपक ला लेग जथव घर के बाहर में, तो घर के बाहर में रखना रहिसे। तो चलो, लेगथन घर के बाहर। सभी कुछ सही है। और फिर यहाँ से जब पूरा नीचे आता है, पूरा सीधे तरीके से नीचे आता है, नॉन रोलिंग आता है। यदि थोड़ा सा वो या, बुझा गया। ये जगह जलाबो। संगवारी हो, जल गे चौमुखी दीपक। संगवारी हो, एकर करा सवाल पूछू, अउ ये ना चैलेंज ला हार चुके हे बे। हार गए ना? हाँ। ते बोलत रहे जीतूं कहिके, ते फाइनली चैलेंज ला हार गए हे। हार गए हम। अउ चैलेंज करना चाहत है? अउ नहीं कर सके हम। बाहर नहीं कर सके। तो संगवारी हो, अब एकर करा सवाल जवाब के सिलसिला चालू करथन। तो चलो बैक कैमरा पहली दिखा। संगवारी हो, ये वाला सजाए के काम हा ये इंसान के रहिस हे, लेकिन ये इंसान हा एक भी ध्यान नहीं दीचे। त एला मोला करे लागिस हे, त कैसे दिखत हे बताहू आप मन हा। अउ एतिया, अउ ते बता, वो वाले फ्रेम हा काबर नहीं लगे अभी तक? कल लगही संगवारी हो, खिला नहीं रहिसे, दीवार में नहीं ठोका दे, तक कल लगेगा। गणेश भगवान की फोटो ऐसे ही लगेगा, कल लगे। ठीक। अउ एला भी मैं इच्छा करे हव संगवारी हो, दे पर्दा ला चेंज करूँ कहत रहे हव, कल करूँ पक्का। अउ फूल ला लगाहूँ, वो जगह नहीं लगावन का मंदिर में, ये है ना अब्बड़ कचर कचर लगत मोर, ये हा लाइट हा, एला हटार पता है, मोला एकदम अजीब लगत है। तो ये ना मोला लाइट उतना खास नहीं लगत है, ओकर से अच्छा दे मला सजाते न त ज्यादा अच्छा लगती। सच में हटा दे ओला। मोला संगवारी हो परसों मिठाई खान दे, ओकर से पूरा कौन खाइचे? सब कोई खाए हैं बांट के। वही ना? हाँ। संगवारी मिठाई खान दे खाए। तो ये पहली दस जाती मिठाई खाना। अब जूठा मत करबे वो जगह रख के। तो संगवारी हो, ए हा, अच्छा नहीं लगत ना? आप मन बताओ कमेंट करके कि अच्छा लगत है। अगर आप मन बोलू अच्छा लगत कि तब फिर से लगा देबो। अउ एला तो वैसे भी निकालहूँ। तो मिलता हूँ बाद में आप मन से, तब तक के लिए ब्लॉग में बने रहो, चैनल ला सब्सक्राइब करो जल्दी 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 जल्दी। तो संगवारी हो, पापा ला हे स्टैंड दीवार में लगाए वाला, बाथरूम के टूट गे रहिस तेकर सेती, अउ कांच के लाहूं कि खात रहिस हे, लेकिन दुकान बंद रहिस वाला, तहन एला लइसे अब लाना च हे इसे करके। तो एमा टंगाही छोटे से टावेल अउ इदे में कुछ कहीं अउ ब्रश रखे के अच्छा हे, एदे कीरा उरा नहीं खुसरे अउ एमा कुछ कहीं रख सकथन तो अच्छा हे वह। तो मिलथन संगवारी हो बाद में आप मन से। आज के व्लॉग ला इही जगह समाप्त करत हूँ संगवारी हो। अगर अच्छा लागिस होही त चैनल ला जरूर से सब्सक्राइब करहू, वीडियो ला लाइक कर दुहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।